महाभारत के युद्ध समाप्त हो गए। बाकी अर्जुन के, भीम के, नकुल सहदेव के, युधिष्ठिर महाराज के बाउर बाउर सपना लोग। और वीर के उपाधि केकरा के दिहल जाई, एकरा खाती होड़ लागो कि विश्व विजेता के उपाधि केकरा के दिहल जाई। अर्जुन के विश्व विजेता के उपाधि देवे के रहे। भगवान कहने कि विश्व विजेता के उपाधि एंगना दिया। घोड़ा छोड़ो, अश्वमेध जग करावो, घोड़ा छोड़ो। वो घोड़ा जे पकड़ी ओकरा से लड़ाई होई आ ओ में जीत जइबो तब तहरा के विश्व विजेता के उपाधि दिया। अश्वमेध जग करावल गइल, घोड़ा छोड़ाइल, पूरा विश्व में घोड़ा घूमल, बहुत लोग पकड़ल, बहुत जगह और हरले अर्जुन। लेकिन उहे घोड़ा छपरा जिला में भी आ गया। कहाँ? रतनपुरा में मुरध्वज राजा की रहे ऊंची अटारी, खेलत कूदत बबुआ जैसे आ गईले फुलवारी। अर्जुन के घोड़ा राजा मुरध्वज के राज्य में फुलवारी में प्रवेश कर। राजा मुरध्वज के 9 साल के लड़का खेलत कूदत फुलवारी में पहुंच गई। सुंदर घोड़ा देख के बबुआ के दिल निहाल भई। ऐसन सुंदर घोड़ा कैसे हमरा राज में आए गई। घोड़ा पकड़ लिहलस। घोड़ा के कपार पर तम्मा के प्लेट में, तम्मा के पत्र में लिखा है, घोड़ा जो पकड़ेगा उसे अर्जुन से युद्ध करना होगा। घोड़ा के पकड़ लेहलस। आ तले अर्जुन पहुंचले। अर्जुन के पीछे 10,000 सेना रहे। अर्जुन देखले कि छोटा सा बालक घोड़ा पकड़ ले बा। कहले कि बेटा घोड़ा दे दो। नहीं, घोड़ा हमारा है, कदापि नहीं दे सकता। अर्जुन कहले कि देखो ना, देखो काहे के लइका फइका लीले के गुल। अर्जुन कहले कि रे बालक, घोड़ा छोड़ा जल्दी से, सेखी शान भुला जाई, माई के गोद खाली होई, बाप के नाम बुता जाए। माई बाप के अकेला बाड़ा, मूर्ख बालक, घोड़वा छोड़ दो, अन्ना तो माई के गोद खाली हो जाई, बाप का नाम बुता जाए। घोड़ा छोड़ा ना तो काम गड़बड़ा जाई, तो आगे बढ़ जाइब तो गर्दन कटा जाई। आगे बढ़ जाइब तो गर्दन कटा जाई। बतिया मानो ना बालक तू कोमल बाबा दनिया हो, बालक अभी कोमल बाबा दनिया हो। ये बबुआ अबहू से सुधार ना रहनिया हो। प्रमोद भैया हमरा के पुरस्कार देनी 100 रुपया हार्दिक अभिनंदन करो। काहे वीर और अर्जुन संग रार करेलो, अब ही बालक बाड़ो काहे तकरार करेलो। तहरा बाबूजी के नाम, तहरा बाबूजी के नाम बुता जाई, आगे बढ़ जाइब तो गर्दन कटा
कलश की अर्जुन घोड़ा हमार हो, हमरा बिना आज्ञा के हमरा राज में जे प्रवेश करेला ओकरा पर हमारा अधिकार हो जाला। अर्जुन कहले कि देख ये घोड़ा के कपार पर का लिखल बा, पढ़ ले। कलश की पढ़ले नहीं तो पढ़ब ना, आ धल बन तो छोड़ब ना। कहले कि तो युद्ध कर, कहले कि चुनौती स्वीकार बा, लेकिन तनी घर से आवे तो ली जाके घोड़वा बांध देलस। माई के प्रणाम कैलस, बाबूजी के प्रणाम कैलस। माई रोवे लगली, कहली कि बेटा ई उम्र युद्ध करे के नहीं खे, ई उम्र खेले खाए के। बस की माई चिंता जन करो, बेटा तहार है। बाबूजी के प्रणाम कैलस। बाबूजी कहले कि फौज ले, कहले कि ना बाबूजी राउर आशीर्वाद ही हमरा खातिर फौज बा। गइल रण के मैदान में बिगुल बाजल, युद्ध घमसान होखे लागल। एगो बाण तरकस से निकलस, एगो बाण मरलस। 10 हाथ आगे गई तो एगो बाण में से 10 गो बाण हो गई। आ 10 गो बाण मिल के 10 हाथ और आगे गई तो 10 बाणवा में से 10 गो बाण हो गई, 100 गो बाण हो गई। आ 100 गो बाण मिल के 10 हाथ आगे गई तो 100 में से 10 को हो गई, 1000 बाण हो गई। आ 1000 बाण जब 10 हाथ आगे गई तो 1000 बाण में से 10 गो बाण हो गई, 10,000 हो गई। आ 10,000 बाण अर्जुन के 10,000 सेना के सीना में लागल। 10,000 सेना एक बार में बाहर आ गई। अर्जुन के मार के मूर्छित कर देलस, आ अर्जुन के रथ पर लाद के हस्तिनापुर के लौटा देलस। अर्जुन के रथ हस्तिनापुर की ओर आई। मूर्छा टूटल हस्तिनापुर में रोए लगले, कहले कि हे कन्हाई अरे कौन करनवा ये कान्हा हारी गईनी जुधावा हो, हारी गईनी जुधावा हो। तो हमारा से दे तो बतलाई राम के कान्हा हो, राम हो हमारा से दे तो बतलाई राम। हे कान्हा, अर्जुन कहले कि महाभारत के लड़ाई में 18 अक्षौणी सेना मरल गई। बड़ा बड़ा वीर से हम ना हरनी, लेकिन एगो 9 साल के बालक हमरा के कैसे हरा दिलस, ओह में तहार सबसे बड़ा भक्त है। तब भगवान कन्हैया कहने की अर्जुन तू अपना के सबसे बड़ा भक्त बुझत, तोहरो से बड़ा भक्त यही पृथ्वी पर हमारे बारे। अर्जुन कहले कि ऐसा बात हम ना मानो, परीक्षा लिहल जाई के तहार सबसे बड़ा भक्त बा। तो कन्हैया कहले कि ऊ है जौन लड़का से तू हारल बा। कहले कि परीक्षा लियाई, तब भगवान कहने की परीक्षा मतलब, कहले कि ना बिना परीक्षा के ना मानो। तो साधु के रूपवा धइले अरे राजा की जाचन अइले, आ दुनु जाना चलले दारा बारजी। साधु के साधु के रूपवा धइले राजा की जाचन चलले, दुनु जाना चलले दारा बार। साधु के
रास्तवा में आए लोग तो संगे एक आदमी और ले ली है। भगवान कन्हैया जमराज के बोले कहले कि जमराज तू बाघ के रूप धारण करो आज चलो हमनी के संगे। जमराज बाघ बनले उहो जे संगे चलले गवले मानो जलय दारजी। जमराज बाघ बनले उहो जी संगे चलले गवले मानो जलय दारजी। राज दरबार में पहुंचल लो आदर स्वागत भइल। राजा पांव पखरले सिंहासन पर बैठौले धन भाग हमारे जो आप महात्मा पधारे। हे महात्मन कैसे के भइली आगमनवा जी तनी हमके बताई। कैसे के भइली आगमनवा जी तनी हमसे बताई। सच सच बोली ना बचनवा जी सच सच बोली ना बचनवा जी तनी हमसे बताई। कैसे के भइली आगमनवा जी तनी हमके बताई। कैसे के भइली आगमनवा जी तनी हमके बताई। साधु लोग की राजा कुछ मांगे आइल बा लेकिन मांगे हमरा राज्य के नियम रहल बा जे कुछ भी जौन मांगेला मिल जाला। मांगल जाए महात्मा सब का चाहिए कहले कि भोजन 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 ये कौन बड़का बात बा बोली का बनवा दी का खाइब सब है। साधु लोग कल की हमनी के जौन खेई बताउन खा ले भूख खइला में सतुआ भी निमन लागेला। लेकिन ये राजा हई बाघवा देखो तार राजा कहले कि अवश्य तो साधु लोग कहल की राजा पहिले हमरा बाघवा के खियावे के परी। राजा पहिले हमारा बाघवा के खियावे के परी। हे राजा बाघ हवे घास न खाला खाई बाघवा मांस। बाघ हवे घास न खाला खाई इहो मांस। बोल मास कहाँ से लैब हो खजन उदास। राजा बाघवा खातिर मासवा मंगावे के पड़ी। राजा कोनो जीव जंतु के हत्या ना करेला। अब बिना हत्या कैले मांस आई ना अब मांस आई ना तो हमार बाघ खाई ना। अब बाघ ना खाई तो हमनियों के तरह दरवाजा से उपासन चल जाए भोजन ना करो। राजा उदास हो गई। साधु लोग कहल किए राजा दूसरा जीव जंतु के हत्या करबो तहरा दोष लागी। तहरा तो बाड़े ये राजा अरे गोदिया के ललाना अरे गोदिया के ललाना हो तो वो करा के लोना बोलावा इनु ये राम।
रामा हो ओ करा के लोना बुलवाइलू ये राम हे राजा तहरा लइका बा ओकरे बोलवा लो ओ लइका के रग रग में तहर खून दौड़ता सही बात यदि ओकरा के बध क के ओकरा के काट के हमरा बाघ के मांस खियेबो त तहरा दोष भी ना लागी आ हमारा तहरा राज से उपास भी ना जाए ओ करे जे मांस हमारा बाघवा के खियई त ये राजा बाघवा के खियई तो दिह त करे जा जुड़वाइलू ये राम रामा हो दिह त करे जा जुड़वाइलू ये राम राजा कहले कि महात्मन लइका के हम जन्म दिले बानी लेकिन जितना हमार हक बा उतने ओकरा माई के हक बा हमरा उरा बात से सहमत बानी लेकिन तनी हमरा के समय दिहैया हम लइकवा के माई से तनी पूछ उदास होके पहुंचल बाड़े रानी पूछत तारी कि हे नाथ कौना कारण से राउर मन उदास पूछतारी रानी रोई अरे माथवा पर हाथ धई कवन करानमा मन उदास ए सजानवा अरे कवन करानवा मन उदास ए हो सजानवा पूछो तारी रानी रोई हरे माथावा पर धई कमन करानवा मन उदास ए सजानवा हरे कमन करानवा मन उदास ए हो सजानवा राजा सब बात बतौले तो रानी कहली कि हम हो तैयार बानी लेकिन सब कर आपन आपन जीवे के अधिकार होला हक होला तनी लइकवा के बुलावल जाओ पूछल जाओ लइका के भी ताम्रध्वज के बुलावल गईल आप पूछल गईल तो लइका भी तैयार हो गईल कलश की पिताश्री रौरा जब वचन हार चुकल बानी तरौरा खाती तन मन सब हाजिर बा तीनों मूर्ति पहुंचल लो आ कहलो कि बाबा हमने तैयार बानी रौरा लोग के भी भोजन कराई आ रौरा बाघ के भी भोजन कराई साधु लोग कहल कि लइका के कोनो जलाद ना काटी कहले साधु ये राजा कहीं से आराम मंगवाओ राजा रानी मिल लइका के माथा पर आरा चलाओ राजा रानी मिल लइका के माथा पर आरा चलाओ बीचे बीचे फाड़ के रानी लइका के मांस बनाओ राजा आरा मंगवाओ लइका के बीच में बैठा दो एक तरफ राजा एक तरफ रानी अपने हाथ लइका के बीचे बीचे चीरो आ खबरदार केहू के आंख से आंसू गिर जाई तो हमार बाघ भोजन ना करी आरा के मंगवा दी हल गई फैसला होता रानी कहली कि जले लइका के मुंह हम देखत रहो तले लइका के मुड़ी पर आरा हमरा से ना घिंचा पीछे रानी बैठ गई
लेकिन लइकवा उठ के माई के अचरवा के कोर पकड़ लिहलस। अब माई के अचरवा के कोर पकड़ के कहे लगल कि मैया मैया अरे सुन मैया हमार सुन मैया हमार अरे कुल के इज्जतिया मैया राख लियो गिर नहीं असुआन के धार अरे अपना ललवा मैया भूल जइह अदी हो बेटा के विसार अरे दी हो बेटा के विसार अरे अखिया से आंसू जनी गिरे पावे माई कुल के प्रतिष्ठा बचा ली है माई अपना बेटा के भुला जाइए लेकिन कुल में दाग ना लागे पावे आरा मंगा दी हो गई रानी पीछे बैठ गई राजा आगे राज भर के लोग इकट्ठा हो गई आपस में लोग बतियावे लगल कि राजा पागल हो गई पड़े लेकिन राजतंत्र रहे प्रजा के बोले के अधिकार ना रहे राजा रानी अपना बेटा के माथा पर आरा चलावे लगल अरे बबुआ के माथावा पर आरा घिंचाए लागल बबुआ के माथावा पर आरा घिंचाए लागल बबुआ के माथावा पर आरा घिंचाए लागल अरे बबुआ के माथावा पर आरा घिंचाए लागल बबुआ के बाया जी अखिया लोराए लागल बबुआ के बाया जी अखिया लोराए लागल लड़का के बाया आंख से आंसू गिरल साधु लोग कहल की खबरदार रुक जाओ देखो तेरा लड़का के आंख से आंसू गिरता बाया आंख से आवाज आई जब कष्ट होला तब दोनों आंख से आंसू गिरेला हे महात्मन पूछल जाए कि ये कहीं गो आंख से आंसू काहे गिरता पूछल गई त आवाज आई हे महात्मन हमने के बाया दाहिना अंग एक संगे माई के पेट में पोसनी जा एक संगे जन्म भई एक संगे सियान भईनी जा दाहिना अंग कौन पुण्य कइले बा जी आज ओकर मांस बाघ खा जाए बाया अंग कौन पाप कइले बा जौना के मांस बाघ भी ना खाई यही से बाया आंख से आंसू गिरे अरे बबुआ के बाया जे अखिया लुराए लागल बबुआ के बाया जे अखिया लुराए लागल बाबू हृदयानंद सिंह के गाना में लिखाए गए बाबू हृदयानंद सिंह के गाना में लिखाए गए बाया अंग के कफन में लपेट के रख दिया गया रानी भोजन बनौली अपना हाथे बेटा के शरीर के कूटी कूटी काट के बाघ के आगे दे देली साधु लोग के आगे भोजन दे देली साधु लोग कहल की राजा खाली हमनी के ना खाई दू गौरी थाली लगाओ आ तू लोग भोजन करे बैठो जेकरा बेटा के माथा पर जी अपना बेटा के अपना हाथे कत्ल कर देले बा ओकरा भोजन निमन लागे लेकिन साधु लोग पासे ना जाओ एह कारण से राजा रानी बैठ के साधु लोग के पात में भोजन करे लगे आधा भोजन लोग कैले रहे तले साधु लोग कहल की राजा पानी पानी पानी
राजा सोचले जे उठ के पानी चला दी तले कहल दाब दिहल कहल कि राजा राजा पात में से उठ जाइब तो भोजन झूठा हो जाए हो जाए तहर झूठ भोजन हम निकलब ना राजा बिना उठले पानी मंगावो राजा कहले कि केकरा से मंगाई केकरा से मंगाई आज हमार प्रजा भी रहल उहो हमार बैरी हो गई हमरा के पागल करार दे दी एगो बेटा भी रहल ओकरो के हम हत्या कर देनी अब केकरा से पानी मंगाई साधु लोग कहल कि बुलावो अपना बेटा के बुलावो राजा कहले कि बेटा कौन बेटा कैसन बेटा कहां से बुलाई बेटा साधु लोग कहल कि बुलावो तार बेटा आई तू पुण्य कैले हकबो तार बेटा आई राजा मूर्धज आवाज दिहले बेटा ताम्रध्वज मेरे राजा मेरे लाल तुझको ढूंढूं मैं कहाँ बेटा ताम्रध्वज मेरे राजा मेरे लाल तुझको ढूंढूं मैं कहाँ मेरे राजा मेरे लाल तुझको ढूंढूं मैं कहाँ मैया 100 रुपया के धनराशि प्रमोद भैया देनी हार्दिक अभिनंदन करब बेटा ताम्रध्वज मैया तेरी तुझको पुकारे कहाँ गए हो लाल मुझको बिसारे कहाँ गए हो लाल मुझको बिसारे कहाँ गए हो लाल मुझको बिसारे मैया तेरी तुझको पुकारे कहाँ गई हो लाल मुझको बिसारे आजा वापस आजा मेरे राजा मेरे लाल तुझको ढूंढूं मैं कहाँ मेरे राजा मेरे लाल तुझको ढूंढूं मैं कहाँ मेरे राजा मेरे लाल तुझको ढूंढूं मैं कहाँ। पिता की आवाज सुन के बायां अंग कफन में लपेट के रख रहे धीरे धीरे देहिया दुलरुआ के हिले लागल धीरे धीरे देहिया दुलरुआ के हिले लागल धीरे धीरे देहिया दुलरुआ के हिले लागल उठ के हो गईले तैयार है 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 सभवा में आके बबुआ पनिया चलावे लगल सभवा में आके बबुआ पनिया सभवा में आके बबुआ पनिया चलावे लगले सभवा में आके बबुआ पनिया चलावे लगले
राखी लिहल बाबूजी की लाज है धीरे धीरे दहिया दुलरुआ के हिले लागल साधु लोग अपन असली रूप में आ गए भगवान कन्हैया अपना रूप में आ गए अर्जुन अपना रूप में आ गए जमराज बाघ के रूप छोड़ के अपना रूप में आ गए अब भगवान कन्हैया कहले कि वरदान मांगो कहले कि मांगी हम तो सिर्फ देवे के सिखले मांगे तो रौरा आई रही हम का मांगी जे खुद मांगे आई रहा ओकरा से हम का मांगी मोरध्वज सिर्फ देवे ले मांगे लेना अपने से को आग्रह करता आज के बाद ऐसा कठोर परीक्षा के मत दिहल जाए आ दूसर का निहोरा करता नहीं कि अभी दुनिया में रह के इच्छा नहीं है हमरा आकाश से एगो विमान उतरल आ ओही विमान में राजा मूर्ध्वज के पत्नी आ बेटा ताम्रध्वज जिंदा सवार होके अब भगवान के धाम में चल गए जिंदा मर के सभी भगवान के दरबार में जाला लेकिन सदेह अपन देह लेके भगवान के दरबार में चल गए लोग तो प्रेम से बोले श्री कृष्ण भगवान की